अचकन में फोन लगाते थे, हमेशा ही मुस्कुराते थे। देश विदेशों में घूमने जाते थे, बच्चों से प्यार जताते थे, इसलिए प्यारे चाचा नेहरू कहलाते थे। पावर उतनी ही डालेंगे जितना जरूरत है ना। On this occasion, while you are offering the flowers, a very cheerful morning to everyone present over here, respected principal, teachers, and my dear students. We all have gathered here. है ना? जान, वहाँ पे वॉलीबॉल ग्राउंड में भी दीवाना विषय।